छत्तीसगढ़ के झीरम घाटी के 13वां वर्ष के शहादत दिवस, स्वर्गीय शहीद नंद कुमार पटेल, स्वर्गीय शहीद दिनेश पटेल ला शांति बगिया नंदेली में नम कंठ ले पटेल परिवार नंदेली मन अपन अपन श्रद्धा सुमन श्रद्धांजलि घलो प्रकट करिन हे, जहां स्वर्गीय शहीद नंद कुमार पटेल, शहीद दिनेश पटेल के याद आज भी झीरम हत्याकांड के अनसुलझे पहलू के प्रतीक्षा कर न्याय के अगोरा बताओ कि आज हमन शहीद मन के आज 13वीं साल मनात हन, तो स्थिति बताओ कि आज कांग्रेस परिवार हर हमर शहीद मन के खाली शहादत से शहादत मनाही का, कि एकर कांड के पीछे में कोई जांच होत हे? नहीं, देखा, का हे कि पहले तो बीजेपी के गवर्नमेंट रहिस, हाँ। जब घटना होइस एकर बाद, तो ओकर बाद कांग्रेस के जब सरकार बनिस, हाँ। तो कांग्रेस ह एमे एसआईटी गठन करके जांच कराना चाहत रहिस। हाँ। ओकर पहले एक ठी नेशनल एजेंसी हे एनआईए, वो जांच करिस हे। हाँ। एनआईए ह अपन के क्लोजर रिपोर्ट सबमिट कर दिस। हाँ, हाँ। क्लोजर रिपोर्ट मतलब ये यहाँ तक हमने जांच कर लिया है और इसके आगे कुछ इसमें नहीं है। हाँ। तो स्टेट गवर्नमेंट रहिस ते अपन तरफ से एक ठे एसआईटी गठन कर दिस। हाँ। एसआईटी अपन के काम शुरू करिस। तो शुरू करिस त एनआईए हा आपत्ति ये करिस कि भाई एमे जांच हो गई है, तो अउ जांच के आवश्यकता नहीं है। तो एसआईटी अपन के काम ला बंद नहीं करिस, वो कंटिन्यू जांच ला करत रहिस। ओकर बाद वो कोर्ट गिस कि भाई इसमें नेशनल एजेंसी चूंकि जांच कर चुकी है, इसलिए अब और जांच की आवश्यकता नहीं है। हाँ। तो जो लोअर कोर्ट रहिस, तेमे ओकर पक्ष में फैसला आइस। ओकर बाद हमन हाई कोर्ट गेन। हाई कोर्ट में भी ओकर पक्ष में फैसला आइस। हाँ। तब हमन सुप्रीम कोर्ट गेन। हाँ। सुप्रीम कोर्ट गेन तो ओकर जो फैसला आइस ते हा हमर पक्ष में आइस। लेकिन ओकर जो फैसला आइस ते हा गवर्नमेंट के इलेक्शन होइस ओकर बाद आइस। हाँ। और दुर्भाग्य रहिस कि ओकर बाद गवर्नमेंट चेंज हो गए। हाँ, हाँ। और अब जो है स्टेट गवर्नमेंट का कोई अड़ंगा नहीं है, ओमे जांच कर सकत है। स्टेट गवर्नमेंट ला ये अधिकार मिल चुके हैं कि वो जांच कर सकत है। तो उम्मीद यही है कि जो अभी जो नया सरकार बने है, वो एमे जांच कर। तो अभी 4 जून के आगामी रिजल्ट आने वाला है, तो हो सकत है एक बार फिर से आप मन के सरकार आथे, तो का एमे जांच पड़ताल ह जारी रही और जनता आज एक ललक बन के बैठे है कि हमर झीरम घाटी के शहीद मन के ऊपर में कोई कार्रवाई नहीं हुई है, तो ओहर कोई खरा उतर पाही का कांग्रेस के अगर सरकार बनत है तो? नहीं, अगर कांग्रेस के गवर्नमेंट आही तो बिल्कुल ओमे कुछ न कुछ आगे बढ़ी। हाँ।